जल प्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्यलं निताम्बुजं तुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवो शिवो प्रकाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्पनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि तगत्तगत्तगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रतिप्रदीक्षणं ममक्तराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुवस्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि चटाकुचण्डपिङ्गलस्फुरत्प्रणामणि प्रभाकदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्त सिन्धुरस्फुरत्वपुत्तरीय मेधुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलिधोरणी विदूसराङ्घ्रिपीठ भूभुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकक्षये चिराय जायतां चकोर बन्धुशेखर ललाट चत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानि पीठ पञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमान शेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्तु नः करालमालपट्टिकातगत्तगत्तगज्ज्वलद्धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र नन्दिनी कुचाट चित्रपत्तर प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्ममः नवीनमेघमण्डली निरुद्धदुर्धरस्फुरत्तकुहुनिशिथिनी तं प्रबन्धबद्ध कन्दरः निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुरः करानिधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्ल नील पङ्कज प्रपञ्चकालिमप्रभावलम्बिकण्ठकन्दली रुचिप्रबद्ध कन्दरं स्मरक्षितं पुरक्षितं भवक्षितं मखर्चितं गजच्छिदान्तकर्षितं तमन्तकर्षितं भजे अकर्म सर्वमङ्गलाकलाकदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरी विचुम्बणामधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे शयत्मदप्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वसद्विनेकमक्रमस्तुरत्करालभालहव्यवाति नित्यमित्यमित्वनं मृदङ्गतुङ्गमण्डलं तनोतु नः शिवः शिवं शिवार्धसेवितं वपुः ललाटचत्वरज्वलद्धनञ्जयस्फुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवक्वदिग्वधूमुखे मदोत्तमं श्रियोवतामम्बिकापतिं विभुं नमामहे ललाटचत्वरज्वलद्धनञ्जयस्फुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवक्प्रदिग्वधूमुखे मदोत्तमं श्रियोवतामम्बिकापतिं विभुं नमामहे जल प्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्यलं निताम्बुजं तुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवो शिवो प्रकाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्पनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि तगत्तगत्तगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रतिप्रदीक्षणं ममक्तराधरेन्द्र नन्दिनी विलासबन्धुबन्धुवस्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि चटाकुचण्डपिङ्गलस्फुरत्प्रणामणि मणि प्रभाकदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्त सिन्धुरस्फुरत्वपुत्तरीय मेधुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलिधोरणी विदूसराङ्घ्रिपीठ भूभुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकक्षये चिराय जायतां चकोर बन्धुशेखर ललाट चत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानि पीठ पञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमान शेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्तु नः करालमालपट्टिकातगत्तगत्तगज्ज्वलद्धनञ्जयाहुती प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र नन्दिनी कुचाट चित्रपत्तर प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्ममः नवीनमेघमण्डली निरुद्धदुर्धरस्फुरत्तकुहुनिशिथिनी तं प्रबन्धबद्ध कन्दरः निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुरः करानिधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्ल नील पङ्कज प्रपञ्चकालिमप्रभावलम्बिकण्ठकन्दली रुचिप्रबद्ध कन्दरं स्मरक्षितं पुरक्षितं भवक्षितं मखर्चितं गजच्छिदान्तकर्षितं तमन्तकर्षितं भजे अकर्म सर्वमङ्गलाकलाकदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरी विचुम्बणामधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे शयत्मदप्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वसद्विनेकमक्रमस्तुरत्करालभालहव्यवाति नित्यमित्यमित्वनं मृदङ्गतुङ्गमण्डलं तनोतु नः शिवः शिवं शिवार्धसेवितं वपुः ललाटचत्वरज्वलद्धनञ्जयस्फुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवक्वदिग्वधूमुखे मदोत्तमं श्रियोवतामम्बिकापतिं विभुं नमामहे ललाटचत्वरज्वलद्धनञ्जयस्फुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवक्प्रदिग्वधूमुखे मदोत्तमं श्रियोवतामम्बिकापतिं विभुं नमामहे जल प्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्यलं निताम्बुजं तुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवो शिवो प्रकाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्पनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि तगत्तगत्तगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रतिप्रदीक्षणं ममक्तराधरेन्द्र नन्दिनी विलासबन्धुबन्धुवस्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि चटाकुचण्डपिङ्गलस्फुरत्प्रणामणि
फणामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्त सिन्धुरस्फुरत्तपुत्तरीय मेधुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तुभूतभर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलिधोरणी विदूसराङ्घ्रिपीठ भूभुजङ्गराजमालया निबद्ध जाट जूट कक्षये चिराय जायतां चकोर बन्धु शेखर ललाट चत्वर ज्वलत् धनञ्जय स्फुलिङ्ग भानि पीठ पञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमान शेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्तु नः करालमाल पट्टिकातगद्गद्गज्ज्वलत् धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र नन्दिनी कुचाट चित्रपत्तर प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्ममः नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धरस्फुरत् कुहुनिशिथिनी तं प्रबन्धबद्ध कन्दरः निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुरः करानिधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्ल नील पङ्कज प्रपञ्चकालिमप्रभावलम्बि कण्ठकन्दली रुचिप्रबद्ध कन्दरं स्मरक्षितं पुरक्षितं भवक्षितं मखर्चितं गजच्छिदान्तकच्छितं तमन्तकच्छितं भजे अकर्म सर्वमङ्गला कलाकदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरी विचुम्बणामधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे शयत्वद प्रविभ्रम प्रमद्भुजङ्गमश्वसद्विनेकमत्रमस्तुरत्करालभालहव्यवाति नित्यमित्यमित्वनं मृदङ्ग तुङ्गमङ्गलं तनोतु नः शिवः शिवं शिवार्धसेवितं वपुः ललाटचत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्वदिग्वधूमुखे मगोत्तमं श्रियोवताममुद्दिकापतिं विभुं नमामहे ललाटचत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्प्रदिग्वधूमुखे मगोत्तमं श्रियोवताममुद्दिकापतिं विभुं नमामहे जल प्रवाह पावितस्थले गले वलम्बलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकाम्बमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवं प्रकाः सम्भ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलनीच वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रतिप्रदीक्षणं मम धराधरेन्द्र नन्दिनी विलास बन्धु बन्धुः स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि चटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत् फणामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्त सिन्धुरस्फुरत्तपुत्तरीय मेधुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तुभूतभर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलिधोरणी विदूसराङ्घ्रिपीठ भूभुजङ्गराजमालया निबद्ध जाट जूट कक्षये चिराय जायतां चकोर बन्धु शेखर ललाट चत्वर ज्वलत् धनञ्जय स्फुलिङ्ग भानि पीठ पञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमान शेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्तु नः करालमाल पट्टिकातगद्गद्गज्ज्वलत् धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र नन्दिनी कुचाट चित्रपत्तर प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्ममः नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धरस्फुरत् कुहुनिशिथिनी तं प्रबन्धबद्ध कन्दरः निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुरः करानिधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्ल नील पङ्कज प्रपञ्चकालिमप्रभावलम्बि कण्ठकन्दली रुचिप्रबद्ध कन्दरं स्मरक्षितं पुरक्षितं भवक्षितं मखर्चितं गजच्छिदान्तकच्छितं तमन्तकच्छितं भजे अकर्म सर्वमङ्गला कलाकदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरी विचुम्बणामधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे शयत्वद प्रविभ्रम प्रमद्भुजङ्गमश्वसद्विनेकमत्रमस्तुरत्करालभालहव्यवाति नित्यमित्यमित्वनं मृदङ्ग तुङ्गमङ्गलं तनोतु नः शिवः शिवं शिवार्धसेवितं वपुः ललाटचत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्प्रदिग्वधूमुखे मगोत्तमं श्रियोवताममुद्दिकापतिं विभुं नमामहे ललाटचत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्प्रदिग्वधूमुखे मगोत्तमं श्रियोवताममुद्दिकापतिं विभुं नमामहे जल प्रवाह पावितस्थले गले वलम्बलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकाम्बमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवं प्रकाः सम्भ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलनीच वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रतिप्रदीक्षणं मम धराधरेन्द्र नन्दिनी विलास बन्धु बन्धुः स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि चटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत् फणामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्त सिन्धुरस्फुरत्तपुत्तरीय मेधुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तुभूतभर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलिधोरणी विदूसराङ्घ्रिपीठ भूभुजङ्गराजमालया निबद्ध जाट जूट कक्षये चिराय जायतां चकोर बन्धु शेखर ललाट चत्वर ज्वलत् धनञ्जय स्फुलिङ्ग भानि पीठ पञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमान शेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्तु नः करालमाल पट्टिकातगद्धगद्धगज्ज्वलत् धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र नन्दिनी कुचाट चित्रपत्तर प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्ममः नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धरस्फुरत् कुहुनिशिथिनी तं प्रबन्धबद्ध कन्दरं
కందరః నిలింప నిర్జరీధరస్తనోతు కృత్తి సింధురః కరానిధాన బంధురః శ్రియం జగద్దురందరః ప్రఫుల్ల నీల పంకజ ప్రపంచకాలిమ ప్రభావలంబి కంఠ కందలీరు చిప్రబద్ధ కందరం స్మరక్షితం పురక్షితం భవక్షితం మకర్షితం గజచ్చిదాంత కక్షితం తమంత గచ్చితం భజే అకర్మ సర్వ మంగళాకలాకదంబ మంజరీ రస ప్రవాహ మాధురీ విచంబణామ తుద్రతం స్మరాంతకం పురాంతకం భవాంతకం మకాంతకం గజాంతకాంతకాంతకం తమంతకాంతకం భజే శయత్మద ప్రవిభ్రమ ప్రమద్భుజంగమశ్వసద్వినేకమత్రమస్తురత్కరాల బాల హవ్యవాతి నిత్యమిత్తిమిత్వనం మృదంగ తుంగ మంగళం తనోతు న శివ శివం శివార్ధ సేవితం వపుః లలాట చత్వరజ్వలద్ధనంజయ స్ఫులింగ భానిరీక్షణ ప్రియం కదంబ కుంకుమత్రవత్పదిగ్వతం ముఖే మగోత్తమం శ్రీయోవతామ ముద్దికాపతిం విభుం నమామహే లలాట చత్వరజ్వలద్ధనంజయ స్ఫులింగ భానిరీక్షణ ప్రియం కదంబ కుంకుమత్రవత్పదిగ్వతం ముఖే మగోత్తమం శ్రీయోవతామ ముద్దికాపతిం విభుం నమామహే చటాటహికం జల ప్రవాహ పావితస్థలే గలేవలం బలం నితాంబుజంగ తుంగ మాలికాంబె మట్టమట్టమర్వయం చకార చండ తాండవం తనోతు న శివం శివం ప్రతాహ సంభ్రమ భ్రమన్నిలింప నిర్ధరీ విలోల వీచి వల్లరీ విరాజమాన మూర్ధని తగత్తగత్తగజ్వలల్లలాట పట్ట పావకే కిశోర చంద్రశేఖరే రతి ప్రతిక్షణం మమత్తరాధరేంద్ర నందిని విలాస బంధు బంధువ స్ఫురద్దిగంత సంతతి ప్రమోదమాన మానసే కృపాకటాక్ష ధోరణి నిరుద్ధ దుర్ధరాపది క్వచిత్ దిగంబరే మనో వినోదమేతు వస్తుని చటాభుజంగ పింగళ స్ఫురత్ ప్రణామణి ప్రభాకదంబ కుంకుమద్రవ ప్రలిప్త దిగ్వతు ముఖే మదాంత సింధుర స్ఫురత్వపుత్తరీయ మేధురే మనో వినోదమంపుతం వివర్తు భూత వర్తరీ సహస్రలోచన ప్రవృత్య శేషలేఖ శేఖర ప్రసూన ధూళి ధోరణి విదూసరాంగ్రి పీఠ భూపుజంగ రాజమాలయా నిబద్ధ జాట జూట కక్షయే చిరాయ ఛాయతాం చకోర బంధు శేఖర లలాట చత్వరజ్వలద్ధనంజయ స్ఫులింగ భాని పీఠ పంచసాయకం నమన్నిలింప నాయకం సుధామయూఖలేఖయా విరాజమాన శేఖరం మహాకపాలి సంపదే శిరోజటాలమస్తు నఃకరాలమాల పట్టికాతగత్తగత్తగజ్వలద్ధనంజయాహుతి కృత ప్రచండ పంచసాయకే ధరాధరేంద్ర నందిని కుచాట చిత్రపత్తర ప్రకల్పనైక శిల్పిని త్రిలోచనే రతిర్మమ నవీన మేఘ మండలి నిరుద్ధ దుర్ధర స్ఫురత్త కూహుని శిథిలీతం ప్రబంధ బద్ధ కందరః నిలింప నిర్జరీధరస్తనోతు కృత్తి సింధురః కరానిధాన బంధురః శ్రియం జగద్దురందరః ప్రఫుల్ల నీల పంకజ ప్రపంచకాలిమ ప్రభావలంబి కంఠ కందలీరు చిప్రబద్ధ కందరం స్మరక్షితం పురక్షితం భవక్షితం మకర్షితం గజచ్చిదాంత కక్షితం తమంత గచ్చితం భజే అకర్మ సర్వ మంగళాకలాకదంబ మంజరీ రస ప్రవాహ మాధురీ విచంబణామ తుద్రతం స్మరాంతకం పురాంతకం భవాంతకం మకాంతకం గజాంతకాంతకాంతకం తమంతకాంతకం భజే శయత్మద ప్రవిభ్రమ ప్రమద్భుజంగమశ్వసద్వినేకమత్రమస్తురత్కరాల బాల హవ్యవాతి నిత్యమిత్తిమిత్వనం మృదంగ తుంగ మంగళం తనోతు న శివ శివం శివార్ధ సేవితం వపుః లలాట చత్వరజ్వలద్ధనంజయ స్ఫులింగ భానిరీక్షణ ప్రియం కదంబ కుంకుమత్రవత్పదిగ్వతం ముఖే మగోత్తమం శ్రీయోవతామ ముద్దికాపతిం విభుం నమామహే లలాట చత్వరజ్వలద్ధనంజయ స్ఫులింగ భానిరీక్షణ ప్రియం కదంబ కుంకుమత్రవత్పదిగ్వతం ముఖే మగోత్తమం శ్రీయోవతామ ముద్దికాపతిం విభుం నమామహే చటాటహికం జల ప్రవాహ పావితస్థలే గలేవలం బలం నితాంబుజంగ తుంగ మాలికాంబె మట్టమట్టమర్వయం చకార చండ తాండవం తనోతు న శివం శివం ప్రతాహ సంభ్రమ భ్రమన్నిలింప నిర్ధరీ విలోల వీచి వల్లరీ విరాజమాన మూర్ధని తగత్తగత్తగజ్వలల్లలాట పట్ట పావకే కిశోర చంద్రశేఖరే రతి ప్రతిక్షణం మమత్తరాధరేంద్ర నందిని విలాస బంధు బంధువ స్ఫురద్దిగంత సంతతి ప్రమోదమాన మానసే కృపాకటాక్ష ధోరణి నిరుద్ధ దుర్ధరాపది క్వచిత్ దిగంబరే మనో వినోదమేతు వస్తుని చటాభుజంగ పింగళ స్ఫురత్ ప్రణామణి ప్రభాకదంబ కుంకుమద్రవ ప్రలిప్త దిగ్వతు ముఖే మదాంత సింధుర స్ఫురత్వపుత్తరీయ మేధురే మనో వినోదమంపుతం వివర్తు భూత వర్తరీ సహస్రలోచన ప్రవృత్య శేషలేఖ శేఖర ప్రసూన ధూళి ధోరణి విదూసరాంగ్రి పీఠ భూపుజంగ రాజమాలయా నిబద్ధ జాట జూట కక్షయే చిరాయ ఛాయతాం చకోర బంధు శేఖర లలాట చత్వరజ్వలద్ధనంజయ స్ఫులింగ భాని పీఠ పంచసాయకం నమన్నిలింప నాయకం సుధామయూఖలేఖయా విరాజమాన శేఖరం మహాకపాలి సంపదే శిరోజటాలమస్తు నఃకరాలమాల పట్టికాతగత్తగత్తగజ్వలద్ధనంజయాహుతి కృత ప్రచండ పంచసాయకే ధరాధరేంద్ర నందిని కుచాట చిత్రపత్తర ప్రకల్పనైక శిల్పిని త్రిలోచనే రతిర్మమ నవీన మేఘ మండలి నిరుద్ధ దుర్ధర స్ఫురత్త కూహుని శిథిలీతం ప్రబంధ బద్ధ కందరః నిలింప నిర్జరీధరస్తనోతు కృత్తి సింధురః కరానిధాన బంధురః శ్రియం జగద్దురందరః ప్రఫుల్ల నీల పంకజ ప్రపంచకాలిమ ప్రభావలంబి కంఠ కందలీరు చిప్రబద్ధ కందరం స్మరక్షితం పురక్షితం భవక్షితం మకర్షితం గజచ్చిదాంత కక్షితం తమంత గచ్చితం భజే అకర్మ సర్వ మంగళాకలాకదంబ మంజరీ రస ప్రవాహ మాధురీ విచంబణామ తుద్రతం స్మరాంతకం పురాంతకం భవాంతకం మకాంతకం గజాంతకాంతకాంతకం తమంతకాంతకం భజే శయత్మద ప్రవిభ్రమ ప్రమద్భుజంగమశ్వసద్వినేకమత్రమస్తురత్కరాల బాల హవ్యవాతి నిత్యమిత్తిమిత్వనం మృదంగ తుంగ మంగళం తనోతు న శివ శివం శివార్ధ సేవితం వపుః లలాట చత్వరజ్వలద్ధనంజయ స్ఫులింగ భానిరీక్షణ ప్రియం కదంబ కుంకుమత్రవత్పదిగ్వతం ముఖే మగోత్తమం శ్రీయోవతామ ముద్దికాపతిం విభుం నమామహే
ललाट चत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमद्रवप्रदिग्वधू मुखे मदोत्तमं श्रियोवतामं विद्विकापतिं विभुं नमामहे जलप्रवाह पावितस्थले गलेवलम्बलं निताम्बुजं तुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवो शिवो प्रकाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीच्यवल्लरी विराजमानमूर्धनि तगत्तगत्तगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रतिप्रतिक्षणं ममक्तराधरेन्द्र नन्दिनी विलास बन्धु बन्धुः स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोद मेतु वस्तुनि चटाकुचण्ड पिङ्गल स्फुरत् प्रणामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधू मुखे मदान्त सिन्धुः स्फुरत् पुत्तरीय मेधुरे मनो विनोदमद्भुतं विवर्तु भूतवर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलिधोरणी विदूसराङ्घ्रि पीठ भूभुजङ्गराजमालया निबद्ध जाट जूट कक्षये चिराय जायतां चकोर बन्धु शेखरः ललाट चत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानि पीठ पञ्चसायकं नमन्निलिम्प नायकं सुधामयूखलेखया विराजमान शेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्तु नः करालमाल पट्टिका तगत्तगत्तगज्ज्वलद्धनञ्जयाहुति प्रचंड पंचसायके धराधरेन्द्र नंदिनी कुचाट चित्रपत्तर प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्ममः नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धरस्फुरत् कुहुनिशिथिनी तं प्रबन्धबद्ध कन्दरः निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुरः कलानिधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्दरः प्रफुल्ल नील पङ्कज प्रपञ्चकालिमप्रभावलम्बिकण्ठ कन्दली रुचि प्रबद्ध कन्दरं स्मरक्षितं पुरक्षितं भवक्षितं मखर्चितं गजच्छिदान्तकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे अकर्म सर्वमङ्गला कलाकदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरी विचुम्बणाम तुद्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे शयत्वदप्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वसद्विनेकमत्रमस्तुरत्करालभालहव्यवाति नित्यमित्यमित्वनं मृदङ्गतुङ्गमण्डलं तनोतु नः शिवः शिवं शिवार्धसेवितं वपुः ललाटचत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमद्रवप्रदिग्वधू मुखे मदोत्तमं श्रियोवतामं विद्विकापतिं विभुं नमामहे ललाट चत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमद्रवप्रदिग्वधू मुखे मदोत्तमं श्रियोवतामं विद्विकापतिं विभुं नमामहे जलप्रवाह पावितस्थले गलेवलम्बलं निताम्बुजं तुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवो शिवो प्रकाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीच्यवल्लरी विराजमानमूर्धनि तगत्तगत्तगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रतिप्रतिक्षणं ममक्तराधरेन्द्र नन्दिनी विलास बन्धु बन्धुः स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोद मेतु वस्तुनि चटाकुचण्ड पिङ्गल स्फुरत् प्रणामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधू मुखे मदान्त सिन्धुः स्फुरत् पुत्तरीय मेधुरे मनो विनोदमद्भुतं विवर्तु भूतवर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलिधोरणी विदूसराङ्घ्रि पीठ भूभुजङ्गराजमालया निबद्ध जाट जूट कक्षये चिराय जायतां चकोर बन्धु शेखरः ललाट चत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानि पीठ पञ्चसायकं नमन्निलिम्प नायकं सुधामयूखलेखया विराजमान शेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्तु नः करालमाल पट्टिका तगत्तगत्तगज्ज्वलद्धनञ्जयाहुति प्रचंड पंचसायके धराधरेन्द्र नंदिनी कुचाट चित्रपत्तर प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्ममः नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धरस्फुरत् कुहुनिशिथिनी तं प्रबन्धबद्ध कन्दरः निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुरः कलानिधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्दरः प्रफुल्ल नील पङ्कज प्रपञ्चकालिमप्रभावलम्बिकण्ठ कन्दली रुचि प्रबद्ध कन्दरं स्मरक्षितं पुरक्षितं भवक्षितं मखर्चितं गजच्छिदान्तकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे अकर्म सर्वमङ्गला कलाकदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरी विचुम्बणाम तुद्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे शयत्वदप्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वसद्विनेकमत्रमस्तुरत्करालभालहव्यवाति नित्यमित्यमित्वनं मृदङ्गतुङ्गमण्डलं तनोतु नः शिवः शिवं शिवार्धसेवितं वपुः ललाट चत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमद्रवप्रदिग्वधू मुखे मदोत्तमं श्रियोवतामं विद्विकापतिं विभुं नमामहे ललाट चत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमद्रवप्रदिग्वधू मुखे मदोत्तमं श्रियोवतामं विद्विकापतिं विभुं नमामहे जलप्रवाह पावितस्थले गलेवलम्बलं निताम्बुजं तुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवो शिवो प्रकाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीच्यवल्लरी विराजमानमूर्धनि तगत्तगत्तगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रतिप्रतिक्षणं ममक्तराधरेन्द्र
मत्तराधरेन्द्र नन्दिनी विलास बंधु बंधु स्फुरद्दिगंत संतति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगंबरे मनो विनोद मेतु वस्तुनि चटाकुचंद पिंगल स्फुरत् प्रणामणि प्रभा कदम्ब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्त सिंधु स्फुरत् उत्तरीय मेधुरे मनो विनोदमद्भुतं विवर्तु भूत वर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलि धोरणी विदूसरांग्रि पीठ भूभुजंग राजमालया निबद्ध जाट जूट कक्षये चिराय जायतां चकोर बंधु शेखर ललाट चत्वर ज्वलत् धनंजय स्फुलिंग भानि पीठ पंचसायकं नमन् निलिम्प नायकं सुधामयूख लेखया विराजमान शेखरं महाकपालि संपदे शिरोजटालमस्तु नः करालमाल पट्टिकात गद्द गद्द गज्वलत् धनंजयाहुति कृत प्रचंड पंचसायके धराधरेन्द्र नंदिनी कुचाट चित्रपत्तर प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्ममः नवीन मेघ मंडली निरुद्ध दुर्धर स्फुरत् कुहुनि शिथिनीतं प्रबंध बद्ध कंदरः निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुरः कलानिधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्ल नील पंकज प्रपंच कालिम प्रभावलंबि कंठ कंदली रुचि प्रबद्ध कंदरं स्मरक्षितं पुरक्षितं भवक्षितं मगच्छितं गजच्छिदान्त कच्छितं तमन्त गच्छितं भजे अकर्म सर्व मंगला कला कदम्ब मंजरी रस प्रवाह माधुरी विचुम्बना मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे शयत्वद प्रविभ्रम प्रमद्भुजङ्गमश्वसद्विनेकमत्रवस्तुरत्कराल बाल हव्यवाति नित्यमित्यमित्वनं मृदङ्ग तुङ्ग मङ्गलं तनोतु नः शिवः शिवं शिवार्ध सेवितं वपुः ललाट चत्वर ज्वलत् धनञ्जय स्फुलिङ्ग भानिरीक्षण प्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्वदिग्वतुं मुखे मदोत्तमं श्रियोवताममुद्दिकापतिं विभुं नमामहे ललाट चत्वर ज्वलत् धनञ्जय स्फुलिङ्ग भानिरीक्षण प्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्प्रदिग्वतुं मुखे मदोत्तमं श्रियोवताममुद्दिकापतिं विभुं नमामहे जल प्रवाह पावितस्थले गले वलम्बलम्बिताम्बुजंग तुंग मालिकां मट्टमट्टमट्टमन्निनादवट्टमर्वयं चकार चंड तांडवं तनोतु नः शिवः शिवं नाटकाः संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगत् धगत् धगज्ज्वलल्ललाट पट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रतिप्रदीक्षणं मम धराधरेन्द्र नन्दिनी विलास बंधु बंधु स्फुरद्दिगंत संतति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगंबरे मनो विनोद मेतु वस्तुनि चटाकुचंद पिंगल स्फुरत् प्रणामणि प्रभा कदम्ब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्त सिन्धु स्फुरत् उत्तरीय मेधुरे मनो विनोदमद्भुतं विवर्तु भूत वर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलि धोरणी विदूसरांग्रि पीठ भूभुजंग राजमालया निबद्ध जाट जूट कक्षये चिराय जायतां चकोर बंधु शेखर ललाट चत्वर ज्वलत् धनंजय स्फुलिंग भानि पीठ पंचसायकं नमन् निलिम्प नायकं सुधामयूख लेखया विराजमान शेखरं महाकपालि संपदे शिरोजटालमस्तु नः करालमाल पट्टिकात गद्द गद्द गज्वलत् धनञ्जयाहुति कृत प्रचंड पंचसायके धराधरेन्द्र नंदिनी कुचाट चित्रपत्तर प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्ममः नवीन मेघ मंडली निरुद्ध दुर्धर स्फुरत् कुहुनि शिथिनीतं प्रबंध बद्ध कंदरः निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुरः कलानिधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्ल नील पंकज प्रपंच कालिम प्रभावलंबि कंठ कंदली रुचि प्रबद्ध कंदरं स्मरक्षितं पुरक्षितं भवक्षितं मगच्छितं गजच्छिदान्त कच्छितं तमन्त गच्छितं भजे अकर्म सर्व मंगला कला कदम्ब मंजरी रस प्रवाह माधुरी विचुम्बना मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे शयत्वद प्रविभ्रम प्रमद्भुजङ्गमश्वसद्विनेकमत्रवस्तुरत्कराल बाल हव्यवाति नित्यमित्यमित्वनं मृदङ्ग तुङ्ग मङ्गलं तनोतु नः शिवः शिवं शिवार्ध सेवितं वपुः ललाट चत्वर ज्वलत् धनञ्जय स्फुलिङ्ग भानिरीक्षण प्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्वदिग्वतुं मुखे मदोत्तमं श्रियोवताममुद्दिकापतिं विभुं नमामहे ललाट चत्वर ज्वलत् धनञ्जय स्फुलिङ्ग भानिरीक्षण प्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्प्रदिग्वतुं मुखे मदोत्तमं श्रियोवताममुद्दिकापतिं विभुं नमामहे जल प्रवाह पावितस्थले गले वलम्बलम्बिताम्बुजंग तुंग मालिकां मट्टमट्टमट्टमन्निनादवट्टमर्वयं चकार चंड तांडवं तनोतु नः शिवः शिवं नाटकाः संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगत् धगत् धगज्ज्वलल्ललाट पट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रतिप्रदीक्षणं मम धराधरेन्द्र नन्दिनी विलास बंधु बंधु स्फुरद्दिगंत संतति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगंबरे मनो विनोद मेतु वस्तुनि चटाकुचंद पिंगल स्फुरत् प्रणामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्त सिन्धु स्फुरत् उत्तरीय मेधुरे मनो विनोदमद्भुतं विवर्तु भूत वर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलि धोरणी विदूसरांग्रि पीठ भूभुजंग राजमालया निबद्ध जाट जूट कक्षये चिराय जायतां चकोर बंधु शेखर ललाट चत्वर ज्वलत् धनञ्जय स्फुलिङ्ग भानि पीठ पंचसायकं नमन् निलिम्प नायकं सुधामयूख लेखया विराजमान शेखरं महाकपालि संपदे शिरोजटालमस्तु नः करालमाल पट्टिकात गद्द गद्द गज्वलत् धनञ्जयाहुति
यावतीकृत प्रचंड पंचसायके धराधरेन्द्र नंदिनी कुचाट चित्रपत्तर प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीन मेघमंडली निरुद्धतुर्धरस्फुरत् कुहुनिशिथिनीतं प्रबन्धबद्ध कंदलः निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुरः कलानिधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्ल नील पंकज प्रपंचकालिम प्रभावलम्बिकंठ कंदली रुचि प्रबद्ध कंदरं स्मरक्षितं पुरक्षितं भवक्षितं मखक्षितं गजक्षितान्तकक्षितं तमन्तकक्षितं भजे अकर्म सर्वमंगला कलाकदम्ब मंजरी रस प्रवाह माधुरी विचुम्बणाम तुद्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे शयत्मद प्रविभ्रम प्रमद्भुजङ्गमश्वसद्विनेकमत्रमस्तुरत्कराल भाल हव्यवाति नित्यमित्यमित्वनं मृदङ्ग तुङ्गमङ्गलं तनोतु नः शिव शिवं शिवार्धसेवितं वपुः ललाटचत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानिरीक्षण प्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्पदिग्वतुं मुखे मदोत्तमं श्रियोवतामं मुद्दिकापतिं विभुं नमामहे ललाटचत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानिरीक्षण प्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्पदिग्वतुं मुखे मदोत्तमं श्रियोवतामं मुद्दिकापतिं विभुं नमामहे जल प्रवाह पावितस्थले गले वलम्बलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकाम्बमट्टमट्टमन्निनादवट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवं प्रताः सम्भ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीच्य वल्लरी विराजमानमूर्धनि तगत्तगत्तगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रतिप्रदीक्षणं मम धराधरेन्द्र नन्दिनी विलास बन्धु बन्धुः स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि चटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत् प्रणामणि प्रभाकदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वतु मुखे मदान्त सिन्धुरस्फुरत्तपुत्तरीय मेधुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलिधोरणी विदूसराङ्घ्रिपीठ भूभुजङ्गराजमालया निबद्ध जाट जूटकक्षये चिराय जायतां चकोर बन्धुशेखरः ललाटचत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानि पीठ पञ्चसायकं नमन्निलिम्प नायकं सुधामयूखलेखया विराजमान शेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्तु नः करालमालपट्टिकातगत्तगत्तगज्ज्वलद्धनञ्जयाहुतीकृत प्रचंड पंचसायके धराधरेन्द्र नंदिनी कुचाट चित्रपत्तर प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीन मेघमंडली निरुद्धतुर्धरस्फुरत् कुहुनिशिथिनीतं प्रबन्धबद्ध कंदलः निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुरः कलानिधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्ल नील पंकज प्रपंचकालिम प्रभावलम्बिकंठ कंदली रुचि प्रबद्ध कंदरं स्मरक्षितं पुरक्षितं भवक्षितं मखक्षितं गजक्षितान्तकक्षितं तमन्तकक्षितं भजे अकर्म सर्वमंगला कलाकदम्ब मंजरी रस प्रवाह माधुरी विचुम्बणाम तुद्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे शयत्मद प्रविभ्रम प्रमद्भुजङ्गमश्वसद्विनेकमत्रमस्तुरत्कराल भाल हव्यवाति नित्यमित्यमित्वनं मृदङ्ग तुङ्गमङ्गलं तनोतु नः शिव शिवं शिवार्धसेवितं वपुः ललाटचत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानिरीक्षण प्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्पदिग्वतुं मुखे मदोत्तमं श्रियोवतामं मुद्दिकापतिं विभुं नमामहे ललाटचत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानिरीक्षण प्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्पदिग्वतुं मुखे मदोत्तमं श्रियोवतामं मुद्दिकापतिं विभुं नमामहे जल प्रवाह पावितस्थले गले वलम्बलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकाम्बमट्टमट्टमन्निनादवट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवं प्रताः सम्भ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीच्य वल्लरी विराजमानमूर्धनि तगत्तगत्तगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रतिप्रदीक्षणं मम धराधरेन्द्र नन्दिनी विलास बन्धु बन्धुः स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि चटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत् प्रणामणि प्रभाकदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वतु मुखे मदान्त सिन्धुरस्फुरत्तपुत्तरीय मेधुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलिधोरणी विदूसराङ्घ्रिपीठ भूभुजङ्गराजमालया निबद्ध जाट जूटकक्षये चिराय जायतां चकोर बन्धुशेखरः ललाटचत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानि पीठ पञ्चसायकं नमन्निलिम्प नायकं सुधामयूखलेखया विराजमान शेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्तु नः करालमालपट्टिकातगत्तगत्तगज्ज्वलद्धनञ्जयाहुतीकृत प्रचंड पंचसायके धराधरेन्द्र नंदिनी कुचाट चित्रपत्तर प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीन मेघमंडली निरुद्धतुर्धरस्फुरत् कुहुनिशिथिनीतं प्रबन्धबद्ध कंदलः निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुरः कलानिधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्ल नील पंकज प्रपंचकालिम प्रभावलम्बिकंठ कंदली रुचि प्रबद्ध कंदरं स्मरक्षितं पुरक्षितं भवक्षितं मखक्षितं गजक्षितान्तकक्षितं तमन्तकक्षितं भजे अकर्म सर्वमंगला कलाकदम्ब मंजरी रस प्रवाह माधुरी विचुम्बणाम तुद्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं
भजे शयत्मदप्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वसद्विनेकमत्रमस्तुरत्करालभालहव्यवाति नित्यमित्यमित्वनमृदङ्गतुङ्गमङ्गलं तनोतु नः शिवः शिवं शिवार्धसेवितं वपुः ललाटचत्वरज्वलत्तनञ्जयस्तुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्पदिग्वतुं मुखे मगोत्तमं श्रियोवताममुद्दिकापतिं विभुं नमामहे ललाटचत्वरज्वलत्तनञ्जयस्तुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्पदिग्वतुं मुखे मगोत्तमं श्रियोवताममुद्दिकापतिं विभुं नमामहे जलप्रवाह पावितस्थले गले वलम्बलं निताम्बुजङ्गतुङ्गमालिकां मड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवं नाटकाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्पनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि तगत्तगत्तगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतिक्षणं मम धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुवस्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि चटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत् प्रणामणि प्रभाकदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्तदिग्वतुमुखे मदान्तसिन्धुरस्फुरत्तपुत्तरीयमेधुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणी विदुसराङ्घ्रिपीठभूभुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकक्षये चिराय जायतां चकोरबन्धुशेखरः ललाटचत्वरज्वलत्तनञ्जयस्फुलिङ्गभानि पीठपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्तु नः करालमालपट्टिकातगत्तगत्तगज्ज्वलत्तनञ्जयाहुति प्रचंड पंचसायके धराधरेन्द्र नंदिनी कुचाट चित्रपत्तर प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीन मेघमंडली निरुद्धदुर्धरस्फुरत्त कुहुनिशिथिनी तं प्रबन्धबद्ध कंदरः निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुरः करानिधान बन्धुरः श्रियं जगद्दुरन्दरः प्रफुल्ल नील पंकज प्रपंचकालिम प्रभावलम्बिकण्ठ कन्दली रुचि प्रबद्ध कंदरं स्मरक्षितं पुरक्षितं भवक्षितं मखर्चितं गजच्छिदान्तकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे अकर्म सर्वमङ्गला कलाकदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरी विचुम्बणामधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे शयत्मदप्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वसद्विनेकमत्रमस्तुरत्करालभालहव्यवाति नित्यमित्यमित्वनमृदङ्गतुङ्गमङ्गलं तनोतु नः शिवः शिवं शिवार्धसेवितं वपुः ललाटचत्वरज्वलत्तनञ्जयस्तुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्पदिग्वतुं मुखे मगोत्तमं श्रियोवताममुद्दिकापतिं विभुं नमामहे ललाटचत्वरज्वलत्तनञ्जयस्फुलिङ्गभानिरीक्षणप्रियं कदम्ब कुङ्कुमत्रवत्पदिग्वतुं मुखे मगोत्तमं श्रियोवताममुद्दिकापतिं विभुं नमामहे।